ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चयो जय भागवत महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 5 स्कंद जे 10 अध्याय में ॾिठो हो त श्री सुखदेव जी महाराज ॿुधाइनि था त हे राजा परीक्षित, हिकिड़े दफ़े जी ॻाल्हि आहे त सिंध सूरवीर देश जो राजा रघुगुन पंहिंजे नगर मां पालकीअ ते चढ़ी कपिलदेव मुनीअ वटि ज्ञान सिखण थे वियो। रस्ते में उन्हनि जी पालकी खणण वारनि मां हिकिड़ो शेवादारी बीमार थी पियो, जंहिं सबबु उन्हनि खे हिकिड़ो ॿियो माण्हू पालकी खणण वास्ते घुरियो थे। उन वक़्तु उन्हनि खे हिकिड़ो नौजवान ऐं थुलो मतो माण्हू नज़र आयो, जेके जर भरत जी हुआ। जर भरत जी खे चयऊं त तव्हां अची असां सां गॾु पालकी खणायो। जर भरत भॻवान जी आज्ञा सम्झी उन्हनि खां पालकी खणाइण लॻा। जर भरत त परमेश्वर जे ध्यान में एतिरा मस्त हुआ जो हू गुनगुनाईंदा नचंदा कुॾंदा हलिया, ऐं रस्ते में हुननि खे आदत हुई त माकोरियनि खे ॾिसी हलंदा हुआ त मतां को माकोरो या को जीव जंत्र मुंहिंजे पेरे जे हेठां अची मरी वञे। ईअं सोचे हू हलंदा हुआ त रस्ते में जॾहिं को माकोरो ॿियो ईंदो हो तॾहिं हू खणी जंप ॾींदा हुआ, जंहिं सबबु पालकी सॼी लुॾण लॻी। पालकी जे हेठि मथे थियण सबबु राजा खे बि धक लॻण लॻा। राजा हिकु दफ़ो, 2 दफ़ा, 3 दफ़ा ईअं घणाई भेरा जर भरत जी खे चयो, लेकिन जर भरत जी त उन्हनि जी ॻाल्हि ते को बि ध्यानु न ॾिनो ऐं सम्झियाईं त ही मुंहिंजे शरीर खे थो चए, आउं त आत्मा आहियां। ईअं सम्झी उन्हनि राजा खे को बि जवाबु न ॾिनो। जॾहिं राजा ॾिठो त ही मुंहिंजी कंहिं बि ॻाल्हि जो जवाबु न ॾेई मुंहिंजी बेइज़ती थो करे, तॾहिं पालकीअ खे बीहारियईं ऐं ॿाहिरि अची जर भरत सां विढ़ण लॻो ऐं चवणु लॻो त मां तोखे सज़ा ॾींदसि। तॾहिं जर भरत जी ख़्यालु कयो त ही राजा को पंहिंजो पाण खे वॾो ज्ञानी थो सम्झे, हिन जो अपमान टोड़णु घुरिजे। इहो वीचार करे जर भरत जी राजा खे चयो त तूं मूंखे कहिड़ी सज़ा ॾेई सघीं थो। दुख सुख ख़ुशी या ग़म हिन शरीर जे लाइ आहिनि, लेकिन आत्मा खे त को फ़र्क़ु ई नथो पवे। तो में बि का अहिड़ी शक्ति न आहे जो हिन आत्मा खे नास करे सघी। फ़र्क़ु सिर्फ़ु एतिरो आहे त हिन आत्मा में तो राजा जो शरीर धारण कयो आहे ऐं आउं हिकु जड़ थी पियो हलां। फ़र्क़ु सिर्फ़ु शरीर जो ई थींदो आहे। आत्मा त सभिनी जी अमर आहे, जंहिंखे को बि मारे नथो सघे। ना ही बाहि उन खे सारे सघे थी, ना ही जल उन खे पुसाए सघे थो, न ही को शस्त्र या हथियार उन खे घायल करे सघे थो। सभई चओ जय श्री कृष्णा। जॾहिं राजा रघुगन जर भरत जे मुखां अहिड़ा ज्ञान भरिया वचन ॿुधा, तॾहिं चवणु लॻो त तूं को परमेश्वर जो अवतार आहीं या को वॾो वली पीर पैगंबर या भक्त आहीं। हे जर भरत, मां दुनिया में कंहिं खां बि नथो ॾिजां, ना ही कंहिं देवता खां थो ॾिजां, न ही कंहिं राक्षस खां, लेकिन ऋषियनि ऐं हरि भक्तनि जे श्राप खां ॾिजां थो। जर भरत चवनि था त हे राजा, ही आत्मा पंहिंजे कर्मनि अनुसार कॾहिं देवता त कॾहिं आदमीअ जो तन पाईंदो आहे, कॾहिं राजा त कॾहिं भिखारी थींदो आहे। ईअं चई जर भरत राजा रघुगुन सां पंहिंजे अॻूणे जन्म जो वर्णन कयो। सभई चओ जय श्री कृष्णा। अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 5 स्कंद जो 11 ऐं 12 अध्याय शुरू करे रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे जर भरत जो राजा रघुगुन खे उपदेश करणु। श्री जर भरत चयो त हे राजा, आदमीअ जी अज्ञानता ॾिस, जो जेतोणीक पंहिंजनि कननि सां स्त्री औलाद ऐं ॿियनि जा दुर्वचन ॿुधी दुख पाईंदो आहे, तंहिं हूंदे बि उन जो चित हिननि खां नथो हटे।
ऐं कूड़ कपट करे कंहिं बि तरह कमाए उन्हनि जी पालना करे थो। लेकिन हे राजा, उहो माल बि चोरनि या ठगनि जे ज़रिए हलियो वेंदो आहे। अगरि चोर या ठग न फुरीन त घर में जीव जंत्र ऐं कुआ वग़ैरह उन माल खे नुक़सानु पहुचाईंदा आहिनि। लेकिन जंहिं जे घर में कुआ न आहिनि तंहिंजी शइ ख़राबु नथी थिए। 6 चोरनि मां हिकिड़ो चोर मन खे सम्झो, जंहिं जे चुलायमान थियण सां आदमी बुरा कर्म करे ख़राबु थींदो आहे। ॿिया 5 चोर या ठग काम, क्रोध, लोभ, मोह ऐं अहंकार आहिनि, जिन जे वस थी बुरनि कर्मनि करण सां आदमीअ जो धर्म हलियो थो वञे। तंहिं करे आदमीअ खे घुरिजे त उन्हनि 6 चोरनि खे पंहिंजे वस में रखे ऐं पाण उन्हनि जे वस में न थिए। राजा रघुगुन जर भरत खां एतिरो ज्ञान ॿुधी वेनती कई त हे महाराज, मनुष्य देही खां उत्तम ॿियो को बि चोलो कोन्हे, जंहिं में तव्हां जहिड़े ज्ञानी ऐं महात्मा जो दर्शन मूंखे मिलियो। इंसान जो जन्म देवताउनि खां बि उत्तम सम्झणु घुरिजे। जे देवता परमेश्वर जो तप करे त सिवाय मुक्तिअ जे ॿियो मनोरथ खेसि नथो मिली सघे। लेकिन आदमी जंहिं बि मतिलब जे लाइ हरि भॼन करे सो ई फल खेसि प्राप्त थिए थो। उन करे मां मनुष्य देही खे देवताउनि जे जन्म खां बि उत्तम ॼाणी तोखे नमस्कार करियां थो। उन करे मां मनुष्य देही खे देवताउनि जे जन्म खां बि उत्तम ॼाणी नमस्कार करियां थो। जर भरत ही ॻाल्हि ॿुधी चयो त हे राजा, इहा सभु ॻाल्हि जा मूं तोखे ॿुधाई, तंहिंजो मतिलबु तो सम्झियो या न? राजा चयो त हे महाराज, मां संसारी जीव तमामु मूर्ख ऐं अज्ञानी आहियां। उन करे इहो ज्ञान चङी तरह न सम्झियो अथमि। तव्हां दया करे विस्तार सां ॿुधायो त पोइ मां सम्झी सघंदसि। ही ॻाल्हि ॿुधी जर भरत खिली चयो त हे राजा, ही ॻाल्हि मुश्किल आहे, छो त इहो ज्ञान यज्ञ पूजा तप करण, अलॻि थियण, बनवास भोगण, 5 अग्नियूं तापण, जल में वेहण ऐं दान ॾियण सां नथो मिले। उन्हनि कर्मनि करण करे त उल्टो आदमीअ खे अहंकार थींदो आहे त मूं हेरा चङा कम कया आहिनि ऐं ॿियो को बि मूं जहिड़ा कर्म नथो करे। अहिड़ी तरह अहंकार शुभ कर्म बि बिगाड़ियो थो छॾे। जेसि ताईं ही जीव अहंकार छॾे संतनि ऐं महात्माउनि जे चरणनि जी धूड़ पंहिंजे मस्तक ते नथो लॻाए, तेसि ताईं इहो ज्ञान खेसि नथो मिलेसि ऐं महात्मा जो दर्शन ॾाढो दुर्लभ आहे। ए रघुगुन, तूं सम्झंदो हूंदे त मां राजा आहियां, सो मां बि अॻूणे जन्म में भरत नाले 7 दीपनि जो राजा हुअसि। लेकिन उते रहण में मां पंहिंजो भलो न सम्झी राज गद्दी छॾे वन में वञी नारायण जी शरण वरिती ऐं हरि भॼन करण लॻसि। लेकिन तोखे जो अञा ताईं पंहिंजी राज गद्दीअ जो अभिमान आहे, उन करे ॿिए जीव ते दया नथी अचेई, छो त जो प्रकाश परमेश्वर जो तुंहिंजे तन में आहे सो तुंहिंजे शेवादारियुनि जे तन में बि सम्झणु घुरिजे। ज्ञान जी दृष्टि मूजिबि माण्हू ऐं ॿिया सभु जीव परमेश्वर जा तो जहिड़ा आहिनि। सो तूं पंहिंजे शरीर खे सुख ॾियण जे वास्ते पंहिंजे शेवादारियुनि खे दुख थो ॾीं। इहा बिल्कुलु बेवाजिबी आहे। इहो ज्ञान ॿुधी राजा रघुगुन डप में भरिजी जर भरत खे हथ जोड़े चयो त हे महाराज, मां ब्रह्मण जे श्राप खां ॾाढो डिॼंदो आहियां। ईअं न थिए त तव्हीं क्रोध करे मूंखे श्राप ॾियो। सभई चओ जय सिया राम। श्रीमद भागवत महापुराण साहिब जे 5 स्कंद जो 11 ऐं 12 अध्याय संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चओ जय सिया राम। राधे राधे।